कश्मोर चेयरमैन ज़िले काउंसिल कश्मोर ऐं सदर पीपी ज़िले कश्मोर मीर गुल मोहम्मद ख़ान जखराणी चयो आहे त शहीद राणी मोहतरमा बेनज़ीर भुट्टो जी 17वीं वरसी जी तक़रीब में कश्मोर खां सभई गाॾियुनि ते मुश्तमिल कारकुननि जा काफ़िला 27 डिसंबर ते गढ़ी ख़ुदा बख़्श भुट्टोला संदसि क़यादत में रवाना थींदा। गुज़िरियल ॾींहुं उन सिलसिले में जखराणी हाउस कश्मोर में पीपी लेबर ब्यूरो जे कारकुननि जी गॾिजाणी जे मौक़े ते कारकुननि खे ख़िताब कंदे मीर गुल मोहम्मद ख़ान जखराणी वधीक चयो त मौजूदा मुल्की सियासी सूरत हाल मूजिबि नून लीग जे वफ़ाक़ी हुकूमत जो गाॾो नथो हली सघे। मुल्क खे मौजूदा सियासी सूरत हाल मां ॿाहिरि कढणु हुन जे वस जी ॻाल्हि नाहे, जंहिं करे असांखे हाणे ई बिलावल भुट्टो ज़रदारी खे मुल्क जो ईंदड़ वज़ीर आज़म बणाइण जी कोशिशूं तेज़ करणु घुरिजनि, जंहिंजो सियासी बसीरत जो एतिराफ़ ख़ुदि संदसि सियासी मुख़ालिफ़ पिणु करे रहिया आहिनि। हुन चयो त शहीद राणी अॼु बि अवाम जी दिलनि ते राज करे रही आहे, जंहिंखे हर साल जियां ज़बरदस्त भेटा पेश करण लाइ कश्मोर जा जियाला हमेशह जियां पुरजोश आहिनि। इन मौक़े ते पीपी लेबर ब्यूरो जे अॻुवाणनि ताहिर हुसैन कलवड़, ख़ादिम हुसैन मोहम्मदाणी ऐं ॿियनि बि ख़िताब कयो। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।